इनका हाथ में घड़ी चाही बीबी के चाही चूड़ी। इनका हाथ में घड़ी चाही बीबी के चाही चूड़ी। आ कौना गुण गरो परी कटले बाड़े खुरी। दिन भर नहला दहला करी है बाकी छुई है नाई गोबर। दिन भर नहला दहला करी है बाकी छुई है नाई गोबर। तही बोल भगजोगनी के माई हम बाप हैं कि नौकर। नमस्कार, हम बासुकीनाथ सिंह आपन YouTube चैनल भोजपुरी लोक राम पर रउआ लोगन के स्वागत करत है। अभी एगो पुरान कविता बा हमार, जौना के मुथेला बा हमार बबुआ, उहे सुनावे जा रहल बनी, तो सुनी। बाबूजी कहतरन, हमरा खैनी चूना नइखे बबुआ के पान चाही। हमरा खैनी चूना नइखे बबुआ के पान चाही। आ खेत बेच के ना दी त लात जूता खाई। तो बबुआ का कहतरन, सफारी सेठ सियाद ना तो तहार नइखे गुजारा। सफारी सेठ सियाद ना तो तहार नइखे गुजारा। आकी बाकी होई तो उतर जाई भाड़ा। बाबूजी का कहतरन, त खेत बोए के बिया नइखे कह ना सफारी सेठ सिया दी। खेत बोए के बिया नइखे कह ना सफारी सिया दी। आ खरी खुदी के पैसा नइखे माल गरू बेला दी। इनका हाथ में घड़ी चाही बीबी के चाही चूड़ी। इनका हाथ में घड़ी चाही बीबी के चाही चूड़ी। आ कौना गुण गरो परी कटले बाड़े खुरी। दिन भर नहला दहला करी है बाकी छुई है नाई गोबर। दिन भर नहला दहला करी है बाकी छुई है नाई गोबर। तही बोल भगजोगनी के माई हम बाप हैं कि नौकर। दिन भर नहला दहला करी है बाकी छुई है नाई गोबर। तही बोल भगजोगनी के माई हम बाप हैं कि नौकर। सुनो ये झड़ेला भाई बात मानो हमार। अब एक जना पंचो में आ जाता रहा। वो कहता रहा, सुनो ये झड़ेला भाई बात मानो हमार। सफारी सेठ सियाद ई छोड़ सब तकरार। सुनो ये झड़ेला भाई बात मानो हमार। सफारी सेठ सियाद ई छोड़ सब तकरार। तो ई बैठ के कुर्सी तुरस घर में पलंग तुरस रानी। बाबूजी कहता रहे, ई बैठ के कुर्सी तुरस घर में पलंग तुरस रानी। आ हम दिन भर हर चलाई तेहू पर मन मानी। जन्म भर गुलामी करब बनम कोहार के बेटा। बाबूजी कहते हैं कि जन्म भर गुलामी करब बनम कोहार के बेटा। हे भगवान दुश्मनों के मत दीह ऐसन बेटा।